छत्तीसगढ़ सरकार द्वारा चलाए जावत महत्वपूर्ण योजना गौठान दम तोड़त दिखाई देवत हे। शासन ह किसान मन के फसल के सही रख रखाव, सड़क ऊपर घूमत आवारा मवेशी ले लगाम लगाए बर ये योजना पूरा छत्तीसगढ़ म चालू करे रहिस। राज्य सरकार गांव म लाखों रुपया खर्च कर गौठान तो बनवाइस, लेकिन न गौठान के सही उपयोग होवत हे अउ न ही रोका छेका अभियान के। ये योजना अब सिर्फ कागज के पन्ना म ही नजर आथे। लापरवाही करइया ऊपर न सरकार कुछ कार्रवाई करय, न गौठान के सदस्य, जेकर चलत मवेशी एती ओती भटक के किसान मन के फसल ल नुकसान घलोक करत हे। संगे संग सड़क म बइठ के हादसा के बुलावा देवत हे। आए दिन सड़क ऊपर मवेशी मन भी दुर्घटना के शिकार होके बेमौत मारे जावत हे। कोरिया जिला के भरतपुर विकासखंड म सरकार के महत्वाकांक्षी योजना गौठान पूरा तरह ले ध्वस्त साबित होवत हे। भरतपुर ब्लॉक म अब तक 77 गौठान के निर्माण कराए जा चुके हे। वर्तमान स्थिति म ये गौठान म एक भी मवेशी नजर नइ आवत हे। सब्बो मवेशी गांव, गली, सड़क म डेरा जमाए रहिथे। मवेशी के वजह ले वाहन चालक मन ल भी भारी समस्या होवत हे। गांव-गांव म बने गौठान के स्थिति ल देखत हुए ग्रामीण मन के कहना हे कि करोड़ों रुपया खर्च करे जाए के बाद भी आम जनता ल योजना के लाभ नइ मिलत हे। लाखों लाखों रुपए खर्च करके हर ग्राम पंचायतों में गौठान बनाया गया है। कोई भी गौठान में कहीं भी गाय नहीं रहती है। आज के डेट में गौठान सड़कों में बन गया है। पूरे जितने भी गैया मैया हैं, वो पूरे सड़क में आज बैठे रहते हैं, एक्सीडेंटल का शिकार होते हैं। हमारे लोग भी होते हैं और गाय भी होते हैं। इसी क्रम में आज हमारे जनकपुर में कल के डेट में एक गैया मैया को किसी ने ठोकर मार दिया, उसका पूरा कमर टूट गया और आज वो इस हालत में है कि उसको आज चारा और पानी भी देने वाला नहीं है। इसी तरीके से गौठान, जनकपुर गौठान के सामने एक गाय तड़प तड़प के मर गई, उसको न कोई पानी देने वाला था, न कोई भूसा देने वाला था। आज एक गौठान सिर्फ फोटो खींचने के लिए है, रंग पेंटिंग करने के लिए है। वहाँ न चारा है, न पैरा है, न कोई गौ सेवक है और न कोई उसका मेजरमेंट करता है। इसी तरीके से भरतपुर के साथ साथ पूरे कोरिया जिला की गौठानों की यही स्थिति है। बनी हुई है, इसमें दिन में पशु जाते हैं, गाय जाती हैं, पानी पीती हैं, जो भी हमारे पास चारा उपलब्ध है वो चारा खाती हैं और वहाँ से दिन में ही जिसके पशुपालक हैं, जो उसके रक्षक हैं, उसको ले जाते हैं। हम कई जगह देखे हैं सर, पूरी खाली पड़ी है, सुन्न पड़ी है, कहीं भी मवेशी नहीं देखे जा रहे, लेकिन कोई अधिकारी बाहर से आते हैं, उस दिन जरूर रहते हैं। नहीं, मवेशी जाते हैं और चले जाते हैं, कोई ऐसा नहीं है कि उनको कैद करके रखा जाता है। गोठान के दरवाजे हमेशा खुले रहते हैं, जो भी मवेशी जाते हैं, घंटे, 2 घंटे, 4 घंटे, 8 घंटे वहाँ अभी एक सड़क में तड़प रही है सर, एक गाय सड़क में पर तड़प रही है, उसको देखने वाला कोई नहीं है, तो इसमें जिम्मेदार कौन है? इसके जिम्मेदार वो पशुपालक हैं, उनके गाय के मालिक हैं, जिन्होंने उनको रखा है, ये उनकी जिम्मेदारी बनती है जाके अपने पशु को अपने घर ले आएं, उसकी देख रेख करें, डॉक्टर को बुलाएं, इलाज कराएं।